तुलसी तुलसी। अरे ले ला ना हो ए तुलसी, अरे ले ला ना हो तुलसी, ले ला सन। का हो ई कैसन तुलसी बेचता रहा? दिस इज तुलसी, माय काउंटर इज तुलसी। का तू बेचता रहा हमें समझावा, गसे और ताकत के दवाई बतावा। देखो ले के बात लो न तो सब बिक जाई। तू भाव खाता रहा। का तू बेचता रहा हमें समझावा, गसे और ताकत के दवाई बतावा। यू आर तुलसी, जवन पहाड़े दवाई सब बेस्ट ले हिला। तुलसी के साथ डाइजेस्ट ले हिला। तुलसी के साथ डाइजेस्ट लेला। ई का करेला? तुलसी की डाइजेस्ट। तुलसी गैस में और डाइजेस्ट वो गैस में। ई कहाँ से आवेला? कौन? तुलसी की डाइजेस्ट तुलसी लुधियाना से और डाइजेस्ट वो लुधियाना से। ई काम करी ना। कौन? तुलसी की डाइजेस्ट तुलसी भरपूर और डाइजेस्ट वो भरपूर। ई कैसे लेवे के बा? कौन? तुलसी की डाइजेस्ट तुलसी पिए के पड़ी और डाइजेस्ट वो पिए के पड़ी। एकर स्वाद कैसन बा? कौन? तुलसी की डाइजेस्ट तुलसी कड़वा होला और डाइजेस्ट वो कड़वा होला। काम करी ना। कौन? तुलसी की डाइजेस्ट तुलसी भरपूर। जब दोनों के एक एक काम बा तो तुलसी डाइजेस्ट का कैले बारे? गुड आईएमसी, गुड आईएमसी। जब भी दवाई हमें देला डॉक्टर जी, खैला से वो करा हो जाला है लाराजी, हो जाला है लाराजी, हो जाला है लाराजी। अरे करबू प्रयोग के गोर हो जाबू, सच में जान कमजोर ना होबू। मन कहना हमारे एक बेर लेला। आवा हिमालयन बेर लेला। आवा हिमालयन बेर लेला। अच्छा इतना खूबी बा? तब कहो ई मिली कहाँ? कौन? छोटका की बड़का? छोटका आईएमसी के दुकान पर और बड़का वो आईएमसी के दुकान पर। ई का करेला? कौन? छोटका की बड़का छोटका पावर देला और बड़का वो पावर देला। ई कैसे प्रयोग होला? कौन? छोटका की बड़का छोटका एक गिलास पानी में। और बड़का अरे वो एक गिलास पानी में कितना पिए के पड़ी? कौन? छोटका की बड़का छोटका एक ढक्कन और बड़का वो एक ढक्कन। एकर स्वाद कैसन होला? कौन? छोटका की बड़का छोटका के थोड़ा खट्टा होला और बड़का के वो खट्टा होला। अरे जब दोनों के एक ही स्वाद बा तो छोटका बड़का का कैले बड़े? गुड आईएमसी, गुड आईएमसी। काम जो तू करी फेर रहवे के परी, हमरो दुकान खोलावे के परी, खोलावे के परी, खोलावे के परी। अरे संदीप कहता माना निशा, तोहरा जिंदगिया के बदली दिशा। सब बेस्ट बाड़े कई के तू टेस्ट लेला। आजा है जान टूथपेस्ट लेला। आजा टूथपेस्ट लेला। अच्छा ई कैसे कइल जाला? कौन? हरियरका की करियवा करिएवा ब्रश में लगा के और हरियर का वो ब्रश में लगा के। फायदा करी ना। कौन? हरियरका की करियवा करिएवा सुपर और हरियर का ओ सुपर। जब दोनों के एक एक काम बा तो हरियर का करिएवा का कैले बड़ा? गुड आईएमसी, गुड आईएमसी। तुलसी के साथ डाइजेस्ट लेला। तुलसी के साथ डाइजेस्ट लेला। इस है आईएमसी के बेहतरीन प्रोडक्ट। गुड आईएमसी, गुड आईएमसी।